ई का करत रे बउआ तू छोरा छोरा हमरा नरको में जगह ना मिली। काका ई तू का कहला हमार त माई बाप नहीं खे हम तोहरे नु सेवा करके सरदा पूरा। अरे बबुआ हमारा बड़ भाई के वचन देहल अभी भी याद बाबे। तू जा आराम से पढ़ हम आराम कर ले हन। तू पढ़े पर ध्यान दे। काय मारता रे काय मारता रे लड़का के जान लेता रहो मारी ना हमने से आगे निकल जाई ना रही दिमाग ना करी याद तनियो का पारा सा तन के क्यों रोकले बा जानतरा बाबू नदी के बढ़ल आ पड़ीदार के पढ़ल बर्बादी के घर ह हमने पर किसी आता रहो रे हमरा इहो हमरा लड़का बराबर नु पावे हैं तो हमने कहा ऐसन जगरू है हमरा 2 गो लड़का ना 3 गो लड़का तार मती है गेल बाबू काहे खातिर दिखावे खातिर जानतरा बाबू उ सब के पता बा कोयल कितना मीठा बोली बोल के कितना लोग के मती हेर लेली सन। कौआ खोता में अंडा दे के कौआ के अंडा पी जाली सन। जब ओकनी के आंख पाक हो जाला तो दन से उड़ जाली सन। हमनी के बुझात नहीं के हमनी के एक लाद के भाई रहनी सन हैं कौआ के कोयल के जात अलग खानदान अलग रंग तो दोनों के एके नहीं होला। कोनो पेड़ के छायादार होके के चाहिए। हम बात पेड़ के नहीं करत हम बात पड़ीदार के करतनी माछी के लात और पड़ीदार के बात ना सहाला बाबू। काठ के बर्तन आग बना चढ़ला बाबू हम तो ऊ बर्तन है आग के बात कुछ ना कर पाइए निकल बारी हमरा घर से जा तके ऐसा पका दे सब झाँप बना दे ना घर में लगबो ना मंदिर में लगबो ना मस्जिद में लगबो। काका हमरा बुझाता भैया लोग एक में ना रखी केहू नहीं खे हमार